ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज स्वतंत्रता सेनानी अउ जनजातीय नेता धरती आबा बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव दिवस के रूप म मनाए जात हे। प्रदेश म आज ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू। एखर बर 2739 ठन धान खरीदी केंद्र बनाए गे हे अउ मौसम विभाग ह प्रदेश के कई ठन जिला म शीतलहर चले के संभावना जताए हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज स्वतंत्रता सेनानी अउ जनजातीय नेता धरती आबा बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव दिवस के रूप म मनाए जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह गुजरात के जनजातीय बहुल नर्मदा जिला म भगवान बिरसा मुंडा के जयंती के अवसर म आयोजित सभा ल संबोधित करत हुए किहिन कि जनजातीय गौरव हजारों बछर ले भारत के चेतना के अभिन्न अंग रहे हे। ओमन ए बात ऊपर जोर दीन कि जब भी देश के सम्मान, स्वाभिमान अउ स्वशासन के प्रश्न उठे हे, त भारत के जनजातीय समाज सबले आगू खड़े रहे हे। श्री मोदी ह किहिन कि देश स्वतंत्रता आंदोलन म जनजातीय समाज के योगदान ल कभू नइ भुलाए सकय। ओमन यहू किहिन कि आज श्री गोविंद गुरु पीठ जनजातीय भाषा संवर्धन केंद्र के घलो स्थापना करे गे हे, जिहां सबो जनजाति मन के बोली मन ऊपर अध्ययन करे जाही। प्रधानमंत्री ह किहिन कि उखर ले जुड़े कहानी अउ गीत मन ल घलो ये केंद्र म संरक्षित करे जाही। श्री मोदी ह किहिन कि बछर 2021 म केंद्र सरकार ह भगवान बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव दिवस के रूप म मनाए के शुरुआत करे रिहीन। एती छत्तीसगढ़ म घलो सबो जिला म भगवान बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव के रूप म मनाए जात हे। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल जनजातीय गौरव दिवस के शुभकामना दे हे। राज्यपाल ह राजभवन म भगवान बिरसा मुंडा के फोटो म फूलमाला चढ़ा के उनला नमन करीन। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जगदलपुर म आयोजित कार्यक्रम म शामिल होइन। ओमन बस्तर के आराध्य देवी मां दंतेश्वरी अउ भगवान बिरसा मुंडा के छायाचित्र समेत जनजातीय देवी देवता मन के पूजा पाठ कर जनजातीय गौरव दिवस के शुभारंभ करीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार जनजातीय समुदाय के समग्र विकास बर संकल्पित हे। ओमन किहिन कि जनजातीय अंचल मन के विकास म अउ गति लाए बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान के शुरुआत करे हे। राज्य सरकार जनजातीय समुदाय के उत्थान के दिशा म सरलग आगू बाढ़त हे। ओती राजनांदगांव म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह, दुरूग म उपमुख्यमंत्री विजय शर्मा, बिलासपुर म उपमुख्यमंत्री अरुण साव अउ रायपुर म आयोजित कार्यक्रम म केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू शामिल होइन। बता दन कि प्रदेश म भगवान बिरसा मुंडा के जयंती के उपलक्ष्य म जनजातीय गौरव पखवाड़ा मनाए जात हे। ये दौरान अलग-अलग कार्यक्रम के आयोजन करे जात हे। बेमेतरा जिला के ग्राम कठिया म काली छत्तीसगढ़ तीर्थ संकल्पना सम्मेलन के आयोजन करे गीस। ये दौरान मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 140 फीट ऊंचा बांस टावर ऊपर ध्वजारोहण करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ये संरचना केवल बांस के निर्माण नो है, बल्कि छत्तीसगढ़ के परंपरा, कौशल, नवाचार अउ व्यापक संभावना मन के प्रतीक हरय। ओमन बांस के पौधारोपण कर पर्यावरण संरक्षण अउ बांस आधारित कृषि के प्रसार के अपील करिन। मुख्यमंत्री ह समारोह स्थल म स्थापित बांस उत्पाद निर्माण इकाई, फैक्ट्री अउ प्रोसेसिंग केंद्र मन के अवलोकन करिन अउ ग्रामीण अउ कारीगर मन ले गोठ बात कर उखर आजीविका मन के बारे म जानकारी लीन। सम्मेलन म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ खाद्य मंत्री दयालदास बघेल उपस्थित रिहीन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा के अध्यक्षता म पेसा अधिनियम ल अउ जादा प्रभावी बनाए ल लेके काली उच्च स्तरीय बइठका होइस। बइठका म वन, पंचायत अउ आदिम जाति कल्याण विभाग के प्रतिनिधि अउ सामाजिक संस्थान मन के विषय विशेषज्ञ मन शामिल होइन। ये दौरान बछर 2022 म पेसा अधिनियम के तहत बनाए गे नियम मन के समीक्षा करे गीस अउ अधिनियम ल अउ जादा प्रभावी बनाए अउ एला लागू करे ल लेके चर्चा घलो करे गीस। ए मौका म उप मुख्यमंत्री श्री शर्मा ह अधिकारी मन ल ग्राम सीमा के निर्धारण अउ ग्राम पंचायत म निहित छोटे गांव मन ल वित्तीय अधिकार ले संपन्न करे के निर्देश दीन। ओमन पेसा गांव मन म नियम मन के संबंध म लोगन मन ल जागरूक करे बर अभियान चलाए बर किहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म आज ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू हो गे हे। एखर बर 2739 धान खरीदी केंद्र बनाए गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह धान खरीदी ल किसान मन के मेहनत अउ सरकार ऊपर उखर विश्वास के उत्सव बतावत हुए किहिन कि राज्य सरकार पूरी तरह व्यवस्थित, पारदर्शी अउ समयबद्ध रूप ले संचालित करे बर प्रतिबद्ध हे। ओमन किहिन कि धान खरीदी के सबो तैयारी समय म पूरा कर ले गे हे अउ प्रदेश के सबो केंद्र मन म जरूरी सुविधा उपलब्ध करे गे हे। श्री साय ह किहिन कि किसान मन ल कोनो परेशानी झन होवय, एखर बर सबो जिला कलेक्टर मन ल स्पष्ट निर्देश दे गे हे। उहें, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह कबीरधाम जिला के बोड़ला विकासखंड स्थित महाराजपुर धान उपार्जन केंद्र म समर्थन मूल्य म धान खरीदी के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन किसान मन ले चर्चा करिन अउ खरीदी केंद्र म उपलब्ध सुविधा, टोकन व्यवस्था अउ खरीदी प्रक्रिया के निरीक्षण करिन। ओती, बस्तर जिला के पल्ली धान खरीदी केंद्र म सहकारिता मंत्री केदार कश्यप ह विधि विधान ले पूजा पाठ कर धान खरीदी के शुभारंभ करिन। ये दौरान श्री कश्यप ह केंद्र म तौल, काटा बाट, भंडारण व्यवस्था, किसान पंजीयन, गुणवत्ता परीक्षण अउ सुरक्षा प्रबंध जइसे उपलब्ध सुविधा मन के समीक्षा करिन। ओमन अधिकारी मन ल निर्देश दे हे कि किसान मन ल बिना कोनो बाधा के धान विक्रय के सुविधा मिलय अउ पूरा प्रक्रिया पारदर्शी रहय। उहें, राज्य सरकार डहार ले किसान मन के सुविधा बर तुंहर टोकन मोबाइल ऐप घलो शुरू करे गे हे। ये ऐप के माध्यम ले किसान मन घर बइठे धान बेचे बर टोकन प्राप्त कर सकत हे, जेखर ले समिति मन म लंबा लाइन ले मुक्ति मिलही। समिति मन म माइक्रो एटीएम के व्यवस्था घलो करे गे हे। राज्य म धान के अवैध परिवहन ल रोके बर दूसर राज्य मन के सीमा म चेक पोस्ट घलो बनाए गे हे। इही बीच, राज्य सरकार ह पाछू 3 नवंबर ले हड़ताल करत राज्य के सहकारी कर्मचारी अउ कंप्यूटर ऑपरेटर मन ऊपर एस्मा लगा दे हे। सरकार ह चेतावनी दे हे कि धान खरीदी काम के बहिष्कार करइया कर्मचारी मन ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। संगे संग सहकारिता विभाग ले अपील करे हे कि कर्मचारी मन इतवार तक अपन काम म लहुट सकत हें। ओती, प्राथमिक कृषि साख सहकारी समिति गनियारी ह समिति प्रभारी कौशल वर्मा ल अनुशासनहीनता के सेती तुरते प्रभाव ले मुक्त कर दे हे। समिति ह श्री वर्मा ल पहिली घलो शो कॉज नोटिस जारी करे रिहिस हे, फेर ओमन नोटिस के कोनो जवाब नइ दे रिहिन। बता दन कि धान खरीदी के ये अभियान 31 जनवरी 2026 तक चलही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। ये बखत के अंक म कबीरधाम जिला के गतिविधि के संबंध म जानकारी दे जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश के कई ठन जिला म शीतलहर चले के संभावना जताए हे। मौसम विभाग के मुताबिक उत्तर भारत म बाढ़त जाड़ के असर छत्तीसगढ़ म घलो दिखत हे। अवइया 2-3 दिन तक न्यूनतम तापमान म बड़का बदलाव के संभावना नइ हे। ओखर बाद तापमान म बढ़ोतरी हो सकत हे। फेर उत्तरी अउ मध्य छत्तीसगढ़ म अवइया कुछेक दिन तक शीतलहर के स्थिति बन सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज स्वतंत्रता सेनानी अउ जनजातीय नेता धरती आबा बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव दिवस के रूप म मनाए जात हे। प्रदेश म आज ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू, एखर बर 2739 ठन धान खरीदी केंद्र बनाए गे हे। अउ मौसम विभाग ह प्रदेश के कई ठन जिला म शीतलहर चले के संभावना जताए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।